بسم الله الرحمن الرحيم عم يتساءلون عن النبأ العظيم الذي هم فيه مختلفون كلا سيعلمون ثم كلا سيعلمون ألم نجعل الأرض مهادا والجبال أوتادا وخلقناكم أزواجا وجعلنا نومكم سباتا وجعلنا الليل لباسا اللہ وڈے مہربان نہایت رحم وارے جے نالے سان شروع کہڑی گال بابت ہک بے کھاں پچھا کن تھا اہڑی وڈی خبر قیامت بابت جن میں اوہی اختلاف کندڑ آہن خبردار اجھو اوہی جانے وٹھندا وری خبردار تھن اجھو اوہی جانے وٹھندا چھا اساں زمین کے وچھاڑو نہ بنایو ہے ऐं जबलनि खे ज़मीन जूं मेखूं ऐं असां अव्हां खे जोड़ा करे पैदा कयो आहे ऐं अव्हां जी निंड खे राहत कयो आहे ऐं रात खे ढक कयो आहे وجعلنا النهار معاشا وبنينا فوقكم سبعا شدادا وجعلنا سراجا وهاجا وأنزلنا من المعصرات ماء ثجاجا لنخرج به حبا ونباتا وجنات ألفافا إن يوم الفصل كان ميقاتا ऐं ॾींहं खे गुज़रान जो वक़्तु कयो आहे ऐं अव्हां जे मथां 7 मज़बूत आसमान बनाया आहिनि ऐं हिकिड़ो रोशन ॾीओ पैदा कयो आहे ऐं असां ककरनि मां घणो वहंदड़ पाणी लाथो आहे त उन सां दाणा ऐं गाह कढूं ऐं घाटा बाग़ पैदा करियूं बेशक फ़ैसिले जो ॾींहुं हिकु मुक़ररु थियल वक़्तु आहे يوم ينفخ في الصور فتأتون أفواجا وفتحت السماء فكانت أبوابا وسيرت الجبال فكانت سرابا إن جهنم كانت مرصادا للطاغين مآبا لابثين فيها أحقابا لا يذوقون فيها بردا ولا شرابا إلا حميما وغساقا बेशक फ़ैसिले जो ॾींहुं हिकु मुक़ररु थियल वक़्तु आहे जंहिं ॾींहुं सूर में फूकियो वेंदो पोइ अव्हीं टोलियूं थी ईंदो ऐं आसमान खोलबो जो दरवाज़ा थी पवंदो ऐं जबल हलाइबा पोइ उहे रुञ जड़ा थी पवंदा बेशक जहन्नम हिकिड़ो घाट आहे सरकश जी रहण जी जाइ आहे जे उन में डिघियूं मुदतूं रहंदा न उन में का थधाई ऐं न का पीअण जी चखंदा ऐं न का पीअण जी शइ चखंदा सवाइ गरम पाणी ऐं पूअं जे جزاء وفاقا إنهم كانوا لا يرجون حسابا وكذبوا بآياتنا كذابا وكل شيء أحصيناه كتابا فذوقوا فلن نزيدكم إلا عذابا إن للمتقين مفازا حدائق وأعنابا وكواعب أترابا وكأسا دهاقا لا يسمعون فيها لغوا ولا كذابا جزاء من
ربك عطاء حسابا رب السماوات والأرض وما بينهما الرحمن لا يملكون منه خطابا उहो पूरो पूरो बदिलो ॾिनो वेंदनि बेशक उहे हिसाब ॾियण जी उमेद न रखंदा हुआ ऐं असांजी आयतुनि खे कूड़ो कंदा हुआ कूड़ सम्झी करे ऐं सभु कंहिं शइ खे असां त लिखी ॻणी छॾियो आहे सो चखो जो असीं अव्हां ते अज़ाब खां सवाइ कुझु बि न वधाईंदासीं बेशक परहेज़गारनि लाइ कामयाबी आहे बाग़ ऐं डाखूं ऐं हिकु जहिड़ियूं खुंवारियूं ऐं शराब जा भरियल प्याला आहिनि उन में न का अजाई बक ॿुधंदा न कूड़ उन्हनि खे तुंहिंजे रब जे तरफ़ खां उन्हनि नेक अमलनि जो ई बदिलो मिलंदो जेको काफ़ी इनाम हूंदो तुंहिंजे उन पालींदड़ जे तरफ़ां जो आसमाननि ऐं ज़मीन ऐं जो कुझु उन्हनि ॿिन्ही जे विच में आहे तंहिंजो पालींदड़ आहे जो वॾो महिरबान आहे ऐं उहे उन सां ॻाल्हाए न सघंदा يوم يقوم الروح والملائكة صفا لا يتكلمون إلا من أذن له الرحمن وقال صوابا ذلك اليوم الحق فمن شاء اتخذ إلى ربه مآبا إنا أنذرناكم عذابا قريبا يوم ينظر المرء ما قدمت يداه ويقول الكافر يا ليتني كنت ترابا जंहिं ॾींहुं रूह ऐं मलाइक सिफ़ूं ॿधी बीहंदा तंहिं ॾींहुं उहे न ॻाल्हाईंदा सवाइ उन शख़्स जे जंहिंखे वॾो महिरबान इजाज़त ॾिए ऐं उहो सही ॻाल्हि ज़बान सां चवे उहो ॾींहुं ज़रूरु थियण वारो आहे पोइ जंहिंखे वणे सो पंहिंजे पालींदड़ वटि रहण जी जाइ बणाए बेशक असां त अव्हां खे वेझे अज़ाब खां डिॼारियो आहे जंहिं ॾींहुं सभु को माण्हू उहो ॾिसंदो जंहिंखे संदसि हथनि अॻे मोकिलियो आहे ऐं काफ़िर चवंदो त जेकर आऊं मिटी हुजां हा